मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब करना। अक्सर औरतूं वेही करे नमाज़ूं पढ़नि, अक्सर औरतूं नौजवान औरतूं वेही करे नमाज़ूं पढ़नि। हालांकि वेही करे नमाज़ में अजुर जेको मिलंदो न बनिस्बत बीहण खां घटि मिलंदो, बनिस्बत बीहण खां घटि मिलंदो। वरी मामूल तो बणिजी वञे न, कोई बंदो अगरि छो त वेहण में नमाज़ मिंट थी फारिग थी वञे, जेको बंदो बीह करे नमाज़ पढ़ंदो उन में त टाइम लॻी थो वञे, हूअं 5 मिंट त वेहण में 3 मिंट, वेहण में 3 मिंट, 3 मिंटनि में नमाज़ जेको क्लियर। अक्सर औरतुनि जी मां इहा शिकायत ॿुधी आहे त अक्सर औरतूं वेही करे नमाज़ूं पढ़नि। उज़ुर थी वियो कॾहिं, औरत ज़्यादा हामल आहे, हमल जे करे बीह नथी सघे, हाणे इन औरत लाइ शरीर में गुंजाइश आहे वेही करे नमाज़ पढ़े। औरत खे ज़्यादा तकलीफ़ आहे, बीहण जे करे नमाज़ नथी पढ़ी सघे, इहा औरत वेही करे नमाज़ पढ़ी सघे थी। पर ख़ामखा औरत ठीकु आहे, कंहिं क़िस्म जो कोई बि अमल न आहे, कंहिं क़िस्म जी कोई तबीयत ख़राबु न आहे, हाणे जेकॾहिं वेही करे नमाज़ पढ़ंदी, यादि रहे इन औरत खे नमाज़ पढ़ण जो अजुर त मिलंदो, पर ओतिरो अजुर न मिलंदो जेतिरो अजुर बीह करे नमाज़ जो मिलंदो आहे, ओतिरो हिन औरत खे न मिलंदो। त तमामु औरतूं, तमामु मर्द, नौजवान सभई जेको आहे नमाज़ बीह करे पढ़ण जा आदी थियनि, वेही करे नमाज़ जा आदी न थियनि बिल्कुलु।